मैंने छेका में देख ली कौन भाई सारा भाई देखे को एक रखे। अरे पतो ये तो तोरा मामा के बेटे बा, देखे तारी कितना देर से लेते बा। ये चकला कोई बेलना न चली का पतो या तू तो बड़ा शरीफ बनई रहले है। बेटवा के फोन करके कहई बाड़ी आउ न रहुए चहर ए भोसड़ो तू ससुर के पकड़ के यार के भगा देलू। यार तो चलिए गेला न, अब रहुए चहर जाई। हां चला चला, कितना दिन से तो सोचे रहली, जब से ले आल बड़ी तब से सोचते रहली हवे। मर्दा गेल बाहर देवरा चल आ दिन रात हमर व्यवस्था कइले रहेला तबे न मोटाइले। तोरा मरद के तो खड़े ना करे, हमर देवर तो छोड़बे ना करले। समझालू ससुरा पतो कथी करत है? कहां घर हवा बउआ? हमें घर छोड़ा घर में जाके देख खेला। ए चल त देखल जा बुढ़वा का कारनामा करे त अपना पतोहिया के संगे। चल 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 बड़ी मजा होता हो। छोड़ी